सुरता दिन रात सताए ना, सपना मोला काबर आथे वो। सुरता दिन रात सताए ना, तोरे बिना गोरी जीहू में हारइथे, तोरे बिना गोरी जीहू में हारइथे, सपना मोला काबर आथे वो। सुरता दिन रात सताए ना, सपना मोला काबर आथे वो। सुरता दिन रात सताए ना। पटिया। ओए। तोर बड़ दई ला आवाज दे। कहाँ वो बड़ दई? बड़ दई वो। कबड्डी खेले गे हे कथे। अरे, कहीं कबड्डी खेले जाही? कतिया प्रतियोगिता हे कथे गा कबड्डी के, ऊंचे जाए। अच्छा, देखे बर गे हे। अच्छा, उसने होही। ले जल्दी बला, हो सकथे ते, जल्दी। बड़े दाई। का होगे? का रे, का बराबर चिल्लात हस, कहीं नहीं लागे रे, हैं? आगेन, आगेन। चटपटिया, बता रे, टूरा नहीं बता। कहाँ से ते में है? या। पाँव परत। खुश रह। कहाँ हे बहू? पाँव परत हस। आई? कसे हाथ के हाथ कसे गोठियाथस या? गे रहे तो वहां त अधूरा होगे। का होगे? ओकर बाप ह कहे रिहिस ना ओ समय, का कहे रिहिस समझ हे तो? का कहे रिहिस? पैसा कहे रिहिस नहीं? हाँ। उहाँ तो 1 रुपया पैसा नहीं अभी गेन ते। छोड़ देना वहाँ। त पैसा के मोह में हाँ। बहू ल छोड़ के आ हस ओ, हैं? हाँ। अब हाँ कथे दई। छोड़ के आ, तेला छोड़ के आत हूँ, कहत हूँ। अब का बताओं कथों गौकी? ते हाँ, पैसा रे नहीं दिस, नहीं दिस बेचारा हा, हैं? हाँ, हाँ। त बहू ल काबर छोड़े होबे? अरे! का हो कथे बे? बहू के पक्षपाती बोलथस। त काकर पक्षपाती बोलहूँ, हैं? मोला हरान हो गे हे, मैं एक काम कर, मोर बर एक कप चाय बना, मैं आवत हूँ खेत डहर ले। सुने? ले जा, बना के रेडी रखे हूँ। ए, सुनत हस गा? ओए, बने। तोला का चिंता फिकर धरे हे गा, एक कना ना? बने नी लागत हे वो। बने नी लागत हे वो, कथस ते? ए तोर बाबा कहा से उही बात हे गा? हैं? बड़े पापा के बात ला काला कहूँ दई। कैसे? उहाँ जइस गाँव में। हाँ। जे 80 रुपया मिलथे ना, ओला 120 रुपया दे दे के, दे दे के मनमाने पीस। अउ उहाँ झगरा लड़ाई करिस। हाँ। हमन ला मारपीट करिस, तहाँ ले आ गेन। मैं तो कहा रहे हो गा, मैं तो घरे जा रहा था, हाँ। ये पैसा के लालच में बिगाड़ही। बिना 50,000 नी दे ले बहू ला नी लेगन किहिस। जा ना पूछबे राजू ला। ले जात। हेलो। राजू। का होगे माँ? ए बेटा। का होगे माँ, बता। त तेहा कइसे एकदम उदास खड़े हस गा, हैं? तोर बाबूजी कहा ते बात सही हे? उदास नहीं रहे, मोर जिंदगी ल तो तुमन नर्क बना देव, नर्क। का? बचपन में शादी करेव अउ तुंहर बात ला मान के चल देंव ददा, शादी तो कर दिस, अइसे करके तुंहर बात ला मान के ले बर चल देंव। हाँ। लेकिन बाबूजी ह माँ खाली 50,000, 50,000 के मारे मर गे। ये सुनत हस बेटा, तोर बाबूजी ह कंजूस के कंजूस हे, तेला जानत हस। कतको घर में चीज बसा भरे बोजाय हवे, लेकिन देख ले, 50,000 के पाछू में ह पड़ेच रहिस हे। स्थिति परिस्थिति ह नहीं होइस होही ओकर करा दे लेके। मैं अब्बड़ बोलेंव माँ, मोला काय करबे? लड़की पसंद हे बाबूजी। अइसे? लेके जाहूँ ते, अगर शादी होहूँ ते एकरे साथ होहूँ, यहाँ तक बोले हँव, लेकिन बाबूजी नीच मानिस, खाली 50,000, 50,000 बोलिस माँ, अउ मारपीट के हमन ला खेद दिस। अइसे करे हे वो गौकिन, नहीं, वो 50,000 ला धर के आही, त अभी 50,000 वाला चाय बना के दिही। अभी मोला तो किही वो है, चाय बना, मैं आत हँव किही। त ये 50,000 रुपया हे, ओला चाय बना के दिही, वही 50,000 रुपया हे, हमर घर ला लिपही, पोतही, है, बहारही, पानी भरही, का बतावँव गौकिन। सुन ना माँ। अतका कंजूस, हाँ? मैं शादी करहूँ, तो उहीच लड़की के साथ करहूँ। अउ अगर तुमन ह मोर बात ला नहीं मानहू ना, हाँ। तो मैं अपनी खाना पीना सब ला तियागहूँ, मैं पानी तक ला नहीं पीहूँ। अई राजू, सुनत हस बेटा, इहीच बात ला महूँ कहूँ कहत रहूँगा, हाँ। बता ना। राजू। हाँ माँ। अभी जा, अउ बोहर ला लेवा के आन बेटा। का केहेस माँ, एक बार अउ बोल। ते अभी जा, अउ बोहर ला लेवा के आन। मैं तोर बाबू से निपट लूँ, हाँ। सच माँ? त? ठीक हे, मैं अभी जाहूँ। बाबूजी ह त नहीं समझिस माँ, लेकिन कम से कम तेहा समझेस माँ। काबर नहीं समझहूँ बेटा, वो का दुख पीरा ल जानही का, हैं? दुख पीरा ल हम जानबो दई महतारी अन त। तब ए माँ, मैं जात हँव। हैं? जात हँव, लेकिन झटपटिया कहाँ हे? वो देखा तहन बइठे हे। ए भाई, ए टरू भाई। काय जी? चल ले ल जाबो तोर भाभी ला यार। हाय? तोर भाभी ले ल जाबो। लेहे बर जाबो? हव। मैं नहीं जाँव दादा। काय बर? उहाँ हमन जाबो। हाँ। अउ हमन ह उहाँ तोर सियान ह जाके उहाँ झगड़ा लड़ाई करिस हे। अउ हमन चल देबो तो हमन ला नहीं पीटही उहाँ? माँ ह त आर्डर देथे, चल ना। हैं? माँ आर्डर देथे। हाँ वो? सुनत हस बेटा? हाँ। चाहे मारे चाहे पीटे, हैं? हाँ। लेकिन तोर भैया हे ना? हाँ। एकदम संसो में वो हो जाही रे। ओइसने ते नहीं। हाँ। हमर मन के जीव अइसे लागत हे तो भैया के जीव हे। त? है नहीं? सुनत हस बेटा? हाँ। ते ओकर साथ में चल दे। हाँ। अउ तोर बाबा बर ना, मैं पूरा बाँचों गा। ठीक हे त भाई। वो खातिर मैं मार भले खा जाँव। चल भैया चलथन, जो भी हो जाए। चल ना। लेके आबो, है नहीं? अउ सुनत हस बेटा? हाँ, माँ। अगर ते बोहर नहीं आनबे ना, तो जैसे ते परन करस वैसे महूँ परन करत हों। हाँ, माँ। जब तक के मोर बहू नहीं आही, तब तक मैं ओकर हाथ के पानी नहीं पीहूँ ना, तब तक के मैं अन्न जल अब कहीं चला नहीं खावँव गा महूँ, हाँ। ठीक हे माँ। दे। तोर नीली नीली आँखी हरे जानू। मोर हिरदय ला रानी बान मारत हे। अच्छा? तोर नीली नीली आँखी हरे जानू, मोर हिरदय ला रानी बान मारत हे। तोर नीली नीली आँखी हरे जानू, मोर हिरदय ला रानी बान मारत हे। मोर हिरदय ला रानी बान मारत हे, मोर हिरदय ला रानी बान मारत हे, मोर हिरदय ला रानी बान मारत हे, मोर हिरदय ला रानी बान मारत हे। नीली नीली नीली, नीली नीली नीली, तोरे नीली नीली आँखी हरे जानू, मोर हिरदय ला रानी जान मारत हे। तोरे नीली नीली आँखी हरे जानू, मोर हिरदय ला रानी जान मारत हे। जय। भैया। हाँ छोटे। सुनत हस? हाँ, बता ना। आंखों में लगा कर काजल। हाँ। आंखों में लगा कर काजल। वाह, वाह। जुल्फों पे सजा कर बादल। हाँ। है मेरी जानम तू कहाँ चली? हाँ। हवा में उड़ा कर आंचल, हवा में उड़ा कर की आंचल। वाह यार, क्या जबरदस्त शायरी बोले छोटे। अच्छा, अजी नहाना है तो दरिया में आओ, अजी नहाना है तो दरिया में आओ, किनारों में क्या रखा है? अजी नहाना है तो दरिया में आओ, किनारों में क्या रखा है? और प्यार करना है तो बाहों में आओ, इशारों में क्या रखा है? हम तुमसे प्यार क्या करें? हाँ। हम तो बूढ़ा हो गया। अच्छा। हम तुमसे प्यार क्या करें, हम तो बूढ़ा हो गया। हाँ। तुम मुझे प्यार की बात करते हो लड़की, हाँ। ये अधूरा हो गया। अच्छा। अजी नहाना है तो नहा लीजिए कमर भर पानी में। सुनते हो? हाँ। अजी नहाना है तो नहा लीजिए कमर भर पानी में, और प्यार करना है तो कर लीजिए 16 साल की जवानी में। वाह, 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 वाह। ए टुरू। काय जी? ओड़िया गुन। ए, सुनत हस? তোর হলদি রঙের ছোপা শাড়ি, कहाँ से मैं लाऊं गोरी? ए, তোর হলদি রঙের ছোপা শাড়ি कहाँ से मैं लाऊं गोरी? হলদি রঙের ছোপা শাড়ি कहाँ से मैं लाऊं? और छे बोलोगे साड़ी। এ তোর গুরা গুরা দেহে ধন কেড়ে সুন্দর জীবন জুড়ি। এ তোর গুরা গুরা দেহে ধন কেড়ে সুন্দর জীবন জুড়ি। হলদি রঙের ছোপা শাড়ি कहाँ से मैं लाऊं गोरी? হলদি রঙের ছোপা শাড়ি कहाँ से मैं लाऊं गोरी? और छे मिलाई लोगे दोसारी। এ তোর গুরা গুরা দেহে ধন কেড়ে সুন্দর জীবন জুড়ি। এ সুন্দর জীবন জুড়ি। अरे छिलाई लूंगर साली, बिन झूली कहाँ खोले, जाऊछे के नंद झोली, आसी बुआ म बोले। ए, अरे छिलाई लूंगर साली, तोर लागी मोर धन। पिंदिका बोलथिबु, लाଗୁछे मोर मन। चिकन चिकन गाल गोरी, कहाँ से मैं लाऊं गोरी? हल्दी रंग छोपा साड़ी, कहाँ से मैं लाऊं गोरी? अरे जी मैं लाई लूंगी। ए तोर गुरा गुरा देहे धन केड़े सुंदर दीवाना जोड़ी। ए तोर गुरा गुरा देहे धन केड़े सुंदर दीवाना जोड़ी। भैया। हाँ छोटे। घर तो पहुंच गेन। हाँ, पहुंच तो गेन। ते पहिली जा ओकर घर तन। या, ते जा ना यार। मोला डर लागत हे भैया। काय के डर पगला, मैं थों का? उटपुटांग पीट पुटा दिही का कथों गा। मैं तो हबो जी ओकर बर। ऐसे? जा। ठीक है। कहाँ जी सगा, घर में हो का जी? हेलो। कोन फेर आगे रे सुबह सुबह ले? सगा हरन गा, कोई दूसरा नहीं होन। अच्छा, अच्छा। सगा हरे जी? हाँ। हाँ, ले, मैं आवत हों कर रबे हैं। हाँ, हाँ। काय हमर घर के कपाट अलकरहा गिरथे। ओए। ओकर घुमा खराब हो गे। कहाँ खराब हो गे? घुमा। या। बहुत बड़े कुआं। झपा गे रेहेंव दाई। या, सगा। या। पाँव परत हों सगा। हाँ। जोहार भेंट ला घलो नी जाने सगा। कइसे? कइसे? काबर हंसते? का ला बताओं? भौजी लेहे बर। तोर भौजी ले बर? हाँ। एके झन आए हस? नहीं, भैया संग। कहाँ हे वो? ओकरा हवे घर, दरवाजा खोल में का बइठे हे। हमर मन करा 50,000 के व्यवस्था नहीं होय। काय? 50,000 के व्यवस्था नहीं होय, कथों जी। वो बात ला सोरो जी। अच्छा, त अभी काबर आए हो, ले बर आए हो नहीं? ओला सोरो तो। ले बर आए हो त 50,000 लेगो नहीं। नहीं, पैसा कौड़ी नहीं चाहिए हमन ला। त हमन जे दिन 50,000 होही ते दिन लेग देबो। नहीं जी, हमर भैया इहाँ जब ले गे हे ना, हाँ। ओकर तबीयत ऐसे डाउन हो गे हे। हाँ। चिंता में। अच्छा। खाना पीना सब छोड़ दे हे। हाँ। हाँ। अच्छा। अउ कथे, कइसे भैया खा ना कथों ना, हाँ। मैं तोर भौजी ला लाने बिना नहीं खाऊं कथे। अच्छा। वो दिन मनाएन तब परन दिन। हाँ, हाँ, हाँ। बने पेट भर खाइस। हाँ। फेर काली एकन पेट भर खाइस। अच्छा, अच्छा। एदे आज पेट भर खाइस, तहान निच खाए गा। खाएच नहीं हे तहान का। चिंता में नहीं खाए हे वो हा। हाँ, हाँ, बेरा होही तहान फेर खाही का। अब कोन जानी, फेर मनाए लाग। कहाँ रे? कहाँ रे? कहाँ रे? नहीं सकाय दीदी। दादा। ए भैया। ते इहाँ निकलबे नहीं। ओए। ते इहाँ निकलबे नहीं। निकलत हों, जात हों। चल निकल इहाँ ले। भैया। का होगे छोटे? का पिटान पीटे हे मोला? कइसे? देखात नहीं बने ते का, देखाय रहते हों। त काय उटपुटांग कुछु अलते तनते बोले होबे ते हा? अंते तनते कुछु नहीं बोलों, काबर आए हस किहिस ना? हाँ। त मैं कहेंव भौजी लेहे बर आए हन। हाँ, ठीक तो बोलेस। कोन कोन आए हो? त भैया संग आए हन। हाँ, हाँ। त वो काय किहिस मोला? हाँ। अभी हमर करा 50,000 नहीं हे, अभी हम नहीं भेजन किहिस। त ते दिन बोले नहीं रहते? मैं बोलेंव, हमला पैसा कौड़ी से कोई मतलब नहीं हे। हाँ, हाँ। हमला भौजी से मतलब हे, लेके जाबो के। तिहा नहीं मानिस? नहीं मानिस, अब ते जाके मना देख भाई। चल ठीक हे, अब मोहिच ला जाए लागही। जा तो। मैं करा हमें तीर में नहीं जाऊँ दादा। नहीं जा। हाँ। संग में नहीं जास? ले चल। चल ना। मार खाऊँ त खाऊँ, कइसे करबे? पाँव परत कका। हाँ, खुशी रह। कइसे जी? बस ले बर आए हन कका तोर बेटी ला। ले बर आए हस? हाँ। एक घांव ले बर आए रहेस त चल देहेस, अब फेर आए हस। वो बाबूजी के कारण लौटना परिस कका, या तो मैं तो उही दिन लेके जा रहते हूँ, लेकिन मोला बाबूजी मजबूर कर दिस घर भेजे। मजबूर कर दिस। अभी फेर बिदा कर दूँ, तहान घर ले फेर भेज दिही तोला, तहान फेर आ जाबे, है नहीं? नहीं, वइसा नहीं होय कका। तोर में का ताकत हे, तोर में चलाए के ताकत हे का कनी? चलाए के ताकत हे तभी त आए हूँ कका। ताकत रहतिस त ओ दिन ले जा रहते जी, तोर बाबू के आघू में। वो दिन अलग होइस कका, मारपीट के खेद दिस, अब कइसे का? मारपीट के खेदे वाला बात, आज लेगबे फेर खेद दिही तोला, हैं? नहीं, अब ऐसा नहीं होय कका, मैं सोच डारे हूँ, अगर बाबूजी घर में जगह नहीं दिही ना, तभी से हमन कन्हो कर जाके छोटे मोटे झोपड़ी में रह लेबो, लेकिन तोर बेटी ला अगर बिदा कर देबे कका, तो ओकर साथ ला हमेशा साथ निभाहूँ, कभू नहीं छोड़ों ओकर साथ ला। ते बनाए वाला बात करत हस? बनाए वाला बात नहीं करत हूँ कका। तोर बाप एकदम भुलियार के भेजे होही, अइसने कबे तहान बिदा करही कि, है नहीं? नहीं कका। त? बाबूजी से तो मैं बातें नहीं करे हूँ ना, बाबूजी तो जानते भी नहीं है कि मैं यहाँ लेगे बर आया हूँ करके। नहीं जानत हे? हाँ। सही में कहत हस? सच कहत हूँ बाबा। हैं? माँ कसम। मोला तो नहीं लागत हे। अरे! काय? ये सही कहत हे रे? सही बात हे गा। हैं? हाँ, ले, भेज दे, अच्छा। ले बर आए हन। तुमन है ना, 50,000 रुपया मोर कर होही, तहान मैं संदेश भेजहूँ, वो दिन मैं आके लेग जाहूँ, अभी मैं नहीं भेजों, जाओ। ए दे गा। हाँ। आ इकर में 50,000 के सेती इकर मन के जिंदगी ल काबर खराब करत हो? जिंदगी खराब? हाँ। हमर मन के अतका इज्जत खराब होइस गाँव में, हमर मन के तब हमर नहीं लागिस होही। अब जेकर लोग लइका रथे तो थोड़ा गलती तो होबे करथे। गलती होबे करथे। ए दाई, ए दाई, ए दादा। चल भाग, भाग, भागो, भागो इहाँ ले। भागो, भागो। कइसे करन भाई? एक ठन उपाय। अब तिही बता भाई अब। ए गाँव के नाव का नाव हे? हाँ। का नाव हे गाँव के नाव हा? ये चिरपोटी। चिरपोटी। एक काम करथन। हाँ। इहाँ ले सीधा कोटवार करा जान। हाँ। चिरपोटी के। हाँ, हाँ। अउ रिपोर्ट कर देथन। जब एला थाना वाला आही, हाँ। दुरुग वाला, अउ बांध के लिही अउ जेल में साला चक्की पीसही, घटर घम, घटर घम, घटर घम। रे! पता चली, चल। रे! अरे चटपटिया! ओए! एती आ। हमन कोटवार घर ले आत हन। अरे मोला घंडर घर मत करे भैया, एती आ। काय? सुनत हस? हाँ। मैं हा एक तोर ले दे करके ओ दारी के बाँचे हँव। हाँ। फेर ते कोतवाल ल बलाबे, पटइल ल बलाबे। हाँ। काली के दिन में मोला अंदर करा देबे। वो तो होइच। त मैं हलाकान नी हों ददा। हाँ। सही दिल में कहाथे रे तोर भैया। सही दिल में नहीं कहतिस तो नहीं आतेन गा। त भेज दो। अब भेजबे नहीं तो फिर हमन जात हन जी को। चले ठीक हे। सुने राजू। हाँ कका। ठीक हे, तब ते कहात हस ना, त मैं भेज देत हँव बेटा, लेकिन ओकर भाई अभी नहीं हे। हाँ कका। ठीक हे? हाँ, ठीक हे। मैं ओकर बाप बन के मैं हा वो विदा कर देत हँव, ठीक? ठीक हे कका। हाँ, ले ले जा, जा। सुनत हस, ए। देखे, बात ह बन गे। हाँ यार, अच्छा आइडिया जमाए। राधा, बेटी राधा। कहाँ चल देस? काय कका? दमांद बाबू अउ ले बर आहे तोला। कोन ह? दमांद बाबू ह। उमन काबर आहे गा? ले बर आहे, ओकर गिस तहन ना मने पछतावा होइस। तब बीच गली म लेके शर्मिंदा करिस त ओमन ला बने लागिस। अब कैसे करे बेटी, वहू अपन बाप के मर्यादा में रखत अपन चल दिस। तब सुने? काय कथे उमन त? अपन पश्चाताप करत हे, जोन भी हे करे तेला पश्चाताप करत हे, अपन कथे, हाँ। मोर बाप ह मारे जाए, मोला घर ले निकाल दिही त मैं निकले बर तैयार हँव राधा के खातिर। हम कहीं भी राधा सन में जीवन यापन कर लेबो कहत हे। ऐसे का? हाँ। सुनत हस कका? हाँ। बचपन से लेके आज तक के हमन तकलीफ ही तकलीफ, दुख ही दुख। दुख ही दुख बेटी, हाँ। लेकिन वहाँ जाके मैं वही दुख पाहूँ तो मैं नहीं जाऊँ कका। देख बेटी, दुनिया में दुख पाथे ना तिही सुख। अगर जी ते वहाँ दुख पाबे ना, गांव के जतका डोकरी डोकरी ल बला के ले आन। ओ, सुने, तोला दुख दिही ना कनो, हाँ, हाँ। एकर कर जाबे। ठीक हे कका। सुने? अब कतका दिन ले मैं तोर करा बोझ बन के रहूं कका? बोझ नहीं बेटी। हाँ कका। अपन ससुरार ससुरार होथे, वही घर होथे। मइके बर तो अब ते हा पहुना हो गे हस, सगा हो गे हस। हव कका। है नहीं भाई? त उहाँ सदा दिन तोर जीवन चलही। हव कका। अउ सदा दिन ओकरे सन में ते तरबे, जीबे, ओकरे सन मरबे। ठीक हे। ठीक हे? हव कका। तो बढ़िया बेटी, अपन दोनों कुल ला बचा के चलबे, दोनों कुल के लाज ला रखबे, अउ जा बेटी, ते बढ़िया जी खा, कमा खा, बढ़िया राज कर। ठीक हे कका। हाँ। पाँव परत हँव कका। हाँ, जा बेटी, जा। सुने राजू, ले बेटा, लेके जा। जाओ। ठीक हे कका। बढ़िया खाओ कमाओ। हाँ अउ कका। कोई शिकायत मोकर नहीं आना। शिकायत नहीं आए कका, शिकायत के मौका च नहीं देव। हाँ, ले जाओ फिर। ले चल, ठीक हे, निकलत हन त कका। हाँ, खुश रह बेटा। सुन अटरू भाई, आ तो एक थोड़ा सा आना। है? एक काम कर ना। कैसे? ते ए रास्ता बले चल दे। मैं हमन एती ले आवत हन थोड़ा साइड से। अउ तुंहर संग में जाहूं त नहीं बने? नहीं, नहीं, नहीं बने। ते अलग रास्ता जा, हमन अलग रास्ता जात हन, ठीक हे? देखत हस, ओकर बन गिस तहन कइसे कहत? ई ला कथे, ऊपर ले पानी गिरे भियां होगे खोदरो। ऊपर ले पानी गिरे भियां होगे खोदरो, ए टूरा ल टूरी मिलगे मैं होगे थोथरो। ले ठीक हे भाई, मैं इधर ले जात हूँ। सुनत हस राधा? हाँ जी। आज ले ते मोर होगेस राधा। हाँ। सुन। हाँ जी। बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे। नवा जिंदगी वो तैं मोर बसाबे, नवा जिंदगी वो तैं मोर बसाबे। बन के दुल्हनिया मैं तोर घर आहूँ, बन के दुल्हनिया मैं तोर घर आहूँ, नवा जिंदगी गा तोर संगे बिताहूँ, नवा जिंदगी गा तोर संगे बिताहूँ। बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, बन के दुल्हनिया, तैं मोर घर आबे, नवा जिनगी वो तैं मोर बसाबे, नवा जिनगी गा तैं मोर बसाबे, नवा जिनगी वो तैं मोर बसाबे, नवा जिनगी वो तैं मोर बसाबे। सुन न जी। हाँ राधा, बता। अउ तोर साथ में रिहिस ते कहाँ हे? ओला अलग रास्ता से भेज देंव राधा। त कतेक, इही तो हरे का घर तुँहर? हाँ, घर तो पहुँच गेंव राधा। तो कोई तो नइ दिखत हे घर में ना? ले ना, मैं चिल्लावत राधा। ठीक हे। ते ई करेरा में आवाज देत हँव। हाँ। माँ, माँ, कपाट ला हे ना वो। ज्योति, हाँ वो। सुन ना बेटी। हाँ माँ। तोर भैया मन आतेच होही बेटी। हाँ। हाँ, बहू ला ना लेवा के लातेच होही वो। हाँ। माँ। ओ दे, आइच गे। जा देखबे बेटी, जा तो, जा तो, जा तो। ए ना वो, जल्दी काय करत रथो? कतका बेर आए भैया? अभी तो आत किरण। अउ भाभी कहाँ हे? दऊ हइबे हे, ओकर ठड़े हे। आरती वारती सजा डारे हो? हाँ, ले मैं सजात हँव। माँ, ओ दे भैया आहे जा। राजू। हाँ माँ। कहाँ हे बेटा बहू? वो तो खड़े होता है, इसने प्रवेश करी वो। ओकर नियम। हाँ। बोला, हाँ ना वो। ए राधा। बेटी। हाँ जी। आ ना। कोन हरे? ये हमर बहन हे राधा। पाँव परत हँव नोनी। अई खुशी रह भौजी। ये कोन हरे? मोर माँ हे। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटी, खुशी रह वो, खुशी रह बेटा, खुशी रह। ये दाई, देखत हस वो, हैं? अरे ना माँ। अतका सुंदर बहू ला दाई, तोर बाप हा वो छोड़ के आ रिहिस 50,000 के लालच में, हैं? हाँ। देखत हस ओकर चाल ला। आ तो बेटी। हाँ माँ। ए देखत हस वो, हैं? कतका सुंदर अकन ले महतारी बेटी असन दिखत हन, हैं? तेला न डोकरा कदर के हा, चापड़ू हा, छोड़ छुड़ा के आ रिहिस या। बेटी। हाँ माँ। तोला ना, हाँ। मैं कन घर के काम काज ला समझा रहिथों बेटी। हाँ माँ। अब भी आहा तभू ले वो। हाँ माँ। काम ला बताबे तब तो जाने रहूँ, तब तो काम ला करहूँ। हाँ। ए, सुनत हस बेटी? हाँ माँ। तेकर ले दाई मोला दुनिया हाँसही वो, नइ बता। ले ठीक हे माँ। हाँ, एक कन सुरता ले आ। हाँ माँ। ए, राजू के माँ, ए वो। ए दाई, ये कतिक ले आगे वो? कइसे? काय? ले बता काय? चाय पानी नइ होय हे वो? हैं? चाय पानी नइ होय हे? चाय पानी, हाँ? अरे वो का बइठ के अइसे कहे कि तहन उही का बइठ गेंव। हेलो। बन गे हे, बन गे हे। ले बइठ, तहूँ बइठ। ले दे, दे, हाँ। दे। जल्दी लान, जल्दी। अब कइसे करों दाई, हे? ठीक हे ना बहिनी?